कफ सिरप आम मानकर पिलांकर टी काश टी है कि आम निजर भी काश है आम सांगे सांगे जाकि नियर मेडिसिन स्टोर को जाकि आम टे कफ सिरप टी आनिक खाई दौचु। तेणु यह केते दूर युक्तियुक्त आउ केते दूर आम कफ सिरप आमर काश को कमाऊँगी आम रोग को कमाऊँगी से भितर आम जानापी जदि चाहिए काशर प्रकार भेद बहुत प्रकार अच्छी किए तंटी काश होची कौ काश आम छाती होची कौ काश क्रोनिक कफ आस्मा भाया होची। तो आम जदि गोटे प्रकार काशर सिरप आनिक आम खाईदेलु कफ सिरप जदि आम काश बंद करने से सिरप खाइलु ताहले आमर जदि छातीर इन्फेक्शन थी काश बंद कलु आमको से सिक्रेशन बाहरी पारानी आमको निमोनिया है सीवियर डिजीज आम पड़ पार। आउ केतेटा कफ सिरप अच्छी जोटा कि सीडेटिव आम ब्रेन उपर असर पकेब जदि आम लंबा टाइम आम से खाइबा आउ पिलामानकर ब्रेन तो ग्रोइंग ब्रेन तापाई आहरी बहुत अधिक असर पकेब। तेणु काश को बंद करने कफ सिरपर आम अनुपयुक्त यूज करने कथा नुह नियर बाय हॉस्पिटल किंबा पेडियाट्रिशियन को देखी आम तार कफ सिरप को ठीक मात्रा दबा दरकार।